Shri Gurubhyo Namaha. Guru Paduka Stotram written by Adi Shankaracharya on his Guru Shri Govinda Bhagavat Pada. This shloka is recited or sung in various tunes. Here we will just recite this simply. Ananta samsara samudratara नौकायिताभ्यां गुरुभक्तिदाभ्यां वैराग्यसाम्राज्यदपूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां कवित्ववाराशिनिशाकराभ्यां दौर्भाग्यदावाम्बुदमालिकाभ्यां दूरीकृतानम्रविपत्ततिभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नताययो श्रीपतितां समीयुः कदाचिदप्याशु दरिद्रवर्याः मूकाश्च वाचस्पतितां हिताभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नालीकनीकाशपदाहृताभ्यां नानाविमोहादिनिवारिकाभ्यां नमज्जनाभीष्टततिप्रदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नृपालिमौलिव्रजरत्नकान्ति सरिद्विराजज्झषकन्यकाभ्यां नृपद्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां पापान्धकारार्कपरम्पराभ्यां तापत्रयाहीन्द्रखगेश्वराभ्यां जाड्याब्धिसंशोषणवाडवाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां समाधिषट्कप्रदवैभवाभ्यां समाधिदानव्रतदीक्षिताभ्यां रमाधवाङ्घ्रिस्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां स्वार्चापराणामखिलेष्टदाभ्यां स्वाहा सहायाक्षधुरन्धराभ्यां स्वान्ताच्छभावप्रदपूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां कामादिसर्पव्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्यनिधिप्रदाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां ओम श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम श्री परमाचार्य पादुका पंचकम कोटि सूर्य समानाभां कांची नगर चंद्रिकां भजामि सततं भक्त्या परमाचार्य पादुकां सकृत् स्मरण मात्रेण सर्वैश्वर्य प्रदायिनीं भजामि सततं भक्त्या परमाचार्य पादुकां संसार तापहरणीं जन्म दुःख विनाशिनीं भजामि सततं भक्त्या परमाचार्य पादुकां वैराग्य शांति निलयां विद्या विनयवर्धनीं भजामि सततं भक्त्या परमाचार्य पादुकां कांचीपुर महाक्षेत्रे कारुण्यामृतसागरीं भजामि सततं भक्त्या परमाचार्य पादुकां पादुका पंचकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वान् कामान् अवाप्नोति मुच्यते सर्वकिल्बिषात् श्री जयेन्द्र सरस्वती पादुका पंचकं संसार सागरे घोरे तापत्रय निवारिणीं प्रणौमि परया भक्त्या जयेन्द्र गुरुपादुकां समस्त दुःखशमनीं सर्वाभीष्टप्रदायिनीं नमामि शिरसा नित्यं जयेन्द्र गुरुपादुकाम् अनंत पुण्यफलदाम् आयुरारोग्यवर्धनीं अज्ञाननाशिनीं वन्दे जयेन्द्र गुरुपादुकां कल्याणगुणसम्पन्नां कलिदोषविमोचनीं सर्वसिद्धिप्रदां वन्दे जयेन्द्र गुरुपादुकां रणे जले महारण्ये वह्नि मध्ये च पर्वते आपत्काले च मां पातु जयेन्द्र गुरुपादुका श्री शंकर विजयेन्द्र सरस्वती पादुका पंचकम् अज्ञानदोषशमनीं भवबन्धविमोचिनीं विजयेन्द्र गुरोर्दिव्य पादुकां प्रणमाम्यहं शरणागतशिष्याणां सर्वमङ्गलदायिनीं विजयेन्द्र गुरोर्दिव्य पादुकां प्रणमाम्यहम् आयुरारोग्यमैश्वर्यं श्रियं पुत्राञ्च कृण्वतीं विजयेन्द्र गुरोर्दिव्य पादुकां प्रणमाम्यहं स्वर्गापवर्गफलदां सर्वरोगभयापहां विजयेन्द्र गुरोर्दिव्य पादुकां प्रणमाम्यहं दारिद्र्यदुःखहरणीं इष्टसौभाग्यदायिनीं विजयेन्द्र गुरोर्दिव्य
पादुकां प्रणमाम्यहम्.